सेवा बडो ब्रह्मचारी रे, गाऊं कीर्ति देव म। हाते माई लगी देवी र, हुबो नंदी रे बीच म। पुरुषेर बणायो स्त्री रे, भर मुठी खादो जेर रे। गुरु प्रेमदास मार तुकारी, सेवा बणो अमर रे। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। जगदम्बा देवी की जय। वीर बजरंग बली हनुमान महाराज की जय। बोलो रे भाई सब साधु संतन की जय। हे आजोनी, आजोनी सेवालाल रे। आजोनी, आजोनी बालाल रे। बोल, बोल। हे आजोनी, आजोनी सेवालाल रे। आजोनी, आजोनी बालाल रे। हे आजोनी, आजोनी सेवालाल रे। आजोनी, आजोनी बालाल रे। हे आजोनी, आजोनी सेवालाल रे। आजोनी, आजोनी बालाल रे। बोल, बोल। हे आजोनी, आजोनी सेवालाल रे। आजोनी, आजोनी बालाल रे। आजोनी, आजोनी सेवालाल रे। आजोनी, आजोनी बालाल रे। आजोनी, आजोनी सेवालाल रे। आजोनी, आजोनी बालाल रे। 11 वरसेरी बापू भक्ति देखन। भाई भाई। आहा, जगदंबा देवी वेगी परसन। बोल, बोल, बोल। तारे तपेरो फळ दिनी लाल रे। आजोनी, आजोनी। आजोनी, आजोनी बाबालाल रे। ए आजोनी, आजोनी बाबालाल रे। हा, 11 वरसेरे भाया उमरेरे माई। हा, बापेरी लकडी तू लीदो तो हाते माई। अरे भाई वाह। छोडो गावडी जंगलेले चाल रे। आजोनी, आजोनी बाबालाल रे। आजोनी, आजोनी सेवा। रे। आजोनी, आजोनी बाबालाल रे। 3755। हा, छोड लीदो गावडी निकळो जंगलेन। अरे भाई वाह। बाल गोपालेरो मेळो जमान रे। आजोनी, आजोनी बाबालाल रे। आजोनी, आजोनी बाबालाल रे। आजोनी, आजोनी बाबालाल रे। हा, वो दन बापू। हा, वो दन भाया पेला परिचित वतायो। अरे भाई वाह। हा, धुडेरो नंगारा भाटार सी ए। हा, धुडेरो नंगारा भाटार। बोल, बोल। हे आजोनी, आजोनी सेवालाल रे। हे आजोनी, आजोनी बाबालाल रे। हे आजोनी, आजोनी सेवालाल रे। आजोनी, आजोनी बाबालाल रे। हो, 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 हो। ए जगद्गुरु सेवा भाया, तू गोरमाटी समाजेरो देव छी। वा, वा, वा। करताणी। हावनी। संत केगे, सलोक सनी हाची, करावा विचार। तरावा पार भवसिंधु। अन भवसागरे माईती तरावाळो तूच एक देव छी। हावनी। ओ झुरी राजार नावेन लोटेवाळो तू छी। तू छी बापू। पछ हम तो तार गोरमाटी छा रे। हाव। हा? हावनी। रात दन तार नामेरो नंगारा वजारे छा, तार नामेरो चिंतन भजन कररे छा। हा, हा। पछ हमारो भरोसो तो पर छ। छ, छ, छ। छ। हावनी। करताई तोन हाक माररे छा, करताई तोन हाक माररे छा। करनाई भजन सांभळत हरिभक्त परायण मधुकर महाराज सुपेकर, हरिभक्त परायण भंदास महाराज सुपेकर आणि डॉक्टर देवीदास चव्हाण मोगरेकर येने सामुती 51 51 रुपया देमाव धन्यवाद। और साथोसाथ हमार भाई बाबूराव किसन आडे रेवाळो, येई वस्तीरो, वंदेर सामुती पण 51 रुपया देमाव। और साथोसाथ भगवान तुकाराम राठोड रेवाळो हनुमान नगर तांडा, ओर सामुती 21 रुपया। आणि ओर साथोसाथ हमार मामा बापूराव गोविंद राठोड, भंदास महाराज तबलकरी मारो मामा छ, ओर सामुती 51 रुपया। ओर साथोसाथ लिंबाजी शिवाजी चव्हाण वो हमार काका सामुती पण 21 रुपया देमाव धन्यवाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय ना। हरदर करो घडी घडी सजन रे, पुन्हा मळेनी बाप याडी रे। हे हरदर करो घडी घडी सजन रे, पुन्हा मळेनी बाप याडी रे। हे हरदर करो घडी घडी सजन रे। मंदिरेमा बापू दिसेनी सजन रे, पुना भरेनी बाप रे। ए हरदर करो घडी घडी सजन। ए पुना भरेनी बाप रे। हरदर काढो घडी घडी सजन रे, पुन्हा मळेनी बाप याडी। वा, वा। या जगेर माई जर सेती मोटो उपकार वियनी आणि वो बाप आणि याडीरो छ। हा। करन वोर सातोसात भारत परसराम राठोडे बापुरो सेती नानक्या चिरंजीव, वोर सामुती 51 रुपया। वोर सातोसात भास्कर परसराम चव्हाण, ओ मार साडू सामुती पण 21 रुपया। वोर सातोसात शिवाजी गोमा राठोड, ये आई बाहेर मंदिरेरो पुजारी, वोर सामुती 21 रुपया दे माव, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। काई के भजन? बापे सरीको बाप वा, वा, वा। पुन्हा मळेनी। हा, हा। ये मंडपेर माई बाप दिकायेवाळो छेनी। छेनी, छेनी। का दिकायनी? हा, हा। हा? कोनी आब? संत केगे वो न? हाव। गेले ते दिवस, राहिल्या ते आठवणी। राहिल्या ते आठवणी। हाव नी, हाव। हा? हाव। बापेर जागा ये सृष्टीरे ऊपर हाव। कोईच भरेवाळो छेनी। छेनी, छेनी। जे बाप करच नी, हाव। वो या जगेम दुसरो कोई करेवाळो छेनी, करेवाळो? छेनी। ये चलेगो रे बाप, अब होटो आयेनी उतो, होटो आयेनी। चारी भाईन रे, ओसो बाप मळेनी। वा भाई वा। अब बनाय धोकट आवच सजन रे। ए हरदर करो घडी घडी सजन रे। पुन्हा मळेनी बाप। ए भिया, 9 मिनारो याडी बोजा वटाई, उतो बोजा वटाई। बोल भाई बोल। जलमा देतानी रे, याडी दुनिया वताई। वोरो उपकार फेरेती फिटेनी सजन। तम हरदर करो घडी घडी। वा मेरे भाई, पुन्हा मळेनी बाबा। हो। चार बेटा दी बेटीन जन्म देतानी बापू चलेगो रे। वा, वा, वा। हा? हावनी। आज वोर नात्या पोत्या जर दिटेनी। हा, हा। मोजे तो बी मोजाईनी महाराज। हाव। हा? हाव नी। एकच झाड र। एकच झाड। एकच झाड। झाड। पण बगीचा मोठो। पण बगीचा असो लगायो। हाव नी। बगीचा असो लगायो। वा रे वा। तम ये तालुकार माई कुणसी तांडेर माई जाओ। हाव। एक पोती छच। छच, छच। हो? वा। कती बी जाओ। हाव। पछ झाड असो लगाव। लगाव नी। झाड असो लगाव। आस लगा कलम खुट कोनी जलम रे। हाव नी। खुट कोनी जलम रे। हाव। जलमेर माई वो झाड असो लगा। लगा। वो झाडेन फळ लार आऊ करिय। हाव नी। हा? झाडेन फळ लार आऊ करिय। तोड तोड फळेन खाऊ करिय रे। हाव नी। खातू खातू गुण नाम लेऊ करिय। लेऊ करिय। हाव नी। आस कलम लगायर छ भिया। हा। हा? संत तो केगे, आगे चलत है गोली, पीछे होते आवाज। पण लार आवाज रकाडे सरीको काम कर जावा। हाव। आपणेन सेन एक दन जायर छे, एक दन। जाय। बापू चलेगो, नवल छेनी। हा, हा। बापू चलेगो। नवल छेनी। नवल छेनी। वोर लार लार तम हम भी जायवाळ छा। शेरच तिकीट कटेवाळो जातेती। हाव नी, हाव। पछ वोन संत के, मरने से क्या डरता बंदे, मरना तो एक खुशहाली है। हाव। चैन की नींद लगी है, दुनिया ही सोने वाली है। सारी दुनिया सोयेवाळ छ केलागो, ऊ एकलो सुतो कोनी, काई छेनी। करन ई भजन सांभळन। जिजाबाई परसराम राठोड, हमार सासू समुती 51 रुपया। वोर सातोसात नारायण राठोड, वो रेवाळो ब्रह्मपुरी, वो हमार भेनोई समुती 21 रुपया। वोर सातोसात लक्ष्मण परसराम राठोड, वोर समुती 21 रुपया आणि गणेश सेवा चव्हाण, वो हमार काका समुती पण 21 रुपया दे। धन्यवाद भिया। काई छेनी रे? हा, हा। लार रेवाळो काई छ? हा, काई छेनी। जावाळो तो चलो जावाळो छ। हाव नी। लार रेवाळ फक्त गुण आणि आठवण गायवाळ छ, आठवण। रेवाळ। जाणो तो सेनच, जाणो तो। सेनच। कुणसे बोलेती बलाऊ रे बाबू तोन? कुवाथेती बुलाऊ रे, कुणसे बोले? बलाऊ रे बाबू तोन। कुणसे नामेती बलावू रे बापू तोन? हाव। कु मनेती भुलावू? मनेती भुलावू। चार बेटा, हाव। दी बेटी। वा, वा, वा। आज 13 दन वेगे रे। वेगे रे, वेगे। हा? हाव नी। जना आंगळेर माई रस, हाव। फरू करस तू आंगळे माई। वा, वा, वा। नाती पोत, हाव। बेटा बुडी माई। माई। आज 13 दन हेगे रे, सब देखरेच। हाव। कती दिकारो कोनी, दिकारो? कोनी। करन ई भजन सांभळताई मनीषा राजूदास चव्हाण ओंदुर समुती 11 रुपया। ए भिया, जायच बाळ छ। हाव। रेर छेनी। छेनी। पण आठवण, ए आठवण कर तारा बेटान बोडी। बोल भाई बोल। ओ बाबोरी दिसेना गोडी। वा, वा। आज देखन खावाचा थोडी थोडी रा कुणसे बोले। कुणसे नामेती हजारू। ए सुनी दिसा तारी हवेली माडी। एक ना आयजी बापू फरन वाडी। अरे भाई वाह। तोन हाक मारच बेटा बोडी रा कुणसे बोले। कुणसे नामेती हजारू। काका। हा। झोपडी माईती पत्रेम लाय रे, पत्रे माईती तारसेम लाय। जाय नी जाय। लायवाळ रे वो याडी बाप। हाव। हा? हाव नी। आज हा। झोपडी माईती तारसेस ताई लियाय। लियाय, लियाय, लियाय। सुंदे माईती आखारेर माई लायवाळ वो याडीन बाप। छनी छ। आज बाप चलेगो रे। चलेगो। याडी एकली रेगी, एकली। रेगी। आज एकली रेगी छ। हाव। ओन चार बेटा बोडी छ। छ, छ, छ। नाती पोतेरो से आवळ गोवळेरो सारी। तांडो छ। तांडो छ। हावा। हा? हाव नी। सेर सामू याडी देखेवाळ सवारेती। हावा। हा? हाव। केरो जीवाळो कतरा छ, जको सवारेती आंग कळेवाळो छ, कळे। वाळो छ। छोड्या चलेगो बापू सेन। कुकरन भुला हम तोन। छोड्या चलेगो बापू सेन। कुकरन भुला हम तोन। छोड चलेगो बापू सेन, कुकरन भुला तोन। छोड चलेगो बापू सेन। कुकरन भुला तोन। छोड चलेगो बापू सेन, कुकरन भुला तोन। छोड चलेगो बापू सेन, कुकरन भुला तोन। 13 दन वेगे आपणे बापून। बोल, बोल। कत चलेगो बापू कुणसे देशेन। अरे भाई वाह। कोनी आरो उभारन। कुकर भुला तोन। छोड चलेगो बापू सेन, कुकर भुला तोन। 13 दन वेगे आपणे बापून। कत चलेगो बापू कुणसे गामेन। छेनी खबर हमनेन। भुला तोन। छोड चलेगो बापू सेन। कुकर भुला तोन। बेटा रोवच, तारी बोडी रोवच। वा, वा। ओ बापून हरद करच। कन आय मारे घरेन। कुकर भुला तोन। छोड चलेगो बापू सेन। कुकर भुला तोन। दोई बेटी तोन ध्यान करच। अरे वा। हमारो बापू अब कन आवच। बोल, बोला। कन कूंकरन भुला हम तोन। वा रे वा। चार बेटा, चारी बोडी, दी बेटी, वा। नाती पोत। हाव। से ध्यान कररेच रे। हाव नी। से ध्यान कररेच। हाव। 13 दन वेगे। वेगे, वेगे। अंगाडा जना काई घर छोडन जाव। हाव। जना एक दनेर माई, दी दनेर माई, तीन दनेर माई होटो आव। आव, आव। आज आसो कुणसे गामेन पामणचारीन चलेगो करताई से वाट जोरेच रे। हाव, हाव। 13 दन वेगे। वेगे, होटो वेगे। फरन पामणचारी खुटरीच कोनी, खुटरीच कोनी। करन हाई भजन सांभळताणी हमार माता सरुबाई वामन चव्हाण आणि हमार वडील वामन दगडूबा चव्हाण, उनेर सामुती 51 51 रुपया दे मावा, धन्यवाद। जरा थांबन दिन होतो नी, टाइम अशे गोस। कारण अतरा बोलतो हो, म मारे कार्यक्रमेन ये जागे थांबूचू। लाखा बंजारा यूट्यूब चॅनल, सुभाष राठोड रेवाळो सुपा, उंदूर चॅनले पर हे कार्यक्रम घडायेम आवरोच, आयोजित करेम आवरोच। सेहेन ये कार्यक्रमेन सांभळणू आणि वन जसे प्रत्येक यूट्यूब वाळेन आपण साथ दाचा, वस तराती साथ दियो करतानी अतरी नम्र विनंती करतो। मारे कार्यक्रम ये जागे थांबूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय नाईक साहेब। धन्यवाद।